मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। मस्जिद जे मथां घर तामीरत करण कीअं आई? मस्जिद जे मथां घर तामीरत करण ग़लति अमल आहे, नामुनासिब अमल आहे। मस्जिद जेकी तामीर थी आहे इहा 7 ज़मीननि खां हेठि बि मस्जिद आहे, बुलंदी ते जेकॾहिं वञे त 7 आसमान खां मथे बि मस्जिद आहे। मस्जिद जे मथां घर बिल्कुलु तामीरात, भले को पेशमा मुंहिंजो उन जो बि तामीरात न कयो वेंदो कि मस्जिद जे मथां घर तामीरात करणु हे ग़लति तरीक़ो आहे, नामुनासिब तरीक़ो आहे। छाजे करे त मस्जिद 7 ज़मीनुनि खां हेठि बि एतिरी फज़ीलत वारी आहे, 7 आसमान खां मथे बि इहा फज़ीलत वारी आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त हे खाना काबा जेको आहे न, खाना काबा आहे न, अल्लाह जे नबी फरमाए ए साहबा इन खाना काबा जे बिल्कुलु ऐनी सिध ते, बिल्कुलु ऐन सिध ते 7 आसमान ते सेम अहिड़ो हिकिड़ो काबो आहे। बिल्कुलु जेकॾहिं अगरि उनजी माप वरिती वञे, उनजी सिधाई वरिती वञे न, बिल्कुलु इन खाना काबे जे बिल्कुलु साम्हूं ई 7 आसमाननि ते जेको आहे काबो आहे, सेम अहिड़ो ई, जंहिंजो तवाफ़ जेको आहे फ़रिश्ता कंदा आहिनि। जिते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेराज ते विया त अहिड़ी तरह इब्राहिम अलैहिस्सलाम खे उते ॾिठऊं। इन हदीस खां बि मालूम थिए थो त 7 ज़मीन हेठि बि मस्जिद आहे ऐं 7 आसमान मथे बि जेको आहे मस्जिद आहे। त मस्जिद जे मथां बिल्कुलु घर तामीरात न कयो वेंदो साईं।